फेर ते कही कास कोकी, ओ दिन मोला इतना हंसी आय, इतना हंसी आय, तोर रोवत देखेंव ते विचित्र गा। अरे भाई, पेट फूल गे रिहिस हंसी के मारे, बिक्कट हंसी आय। वाह रे साले हो, मोर रोवत देख के तुमन ला हंसी आत रिहिस बे। एक बार बता देन कि नहीं किहिस साले मन। वाह, बतातेन त मजा नहीं आतिस ना। वाह रे साले हो, तुहर नाव लेके मोर रात भर नींद नहीं परिस। रात भर सोए नहीं हस का कोकी? चलो ये सब बात ल छोड़ो बे, अब तो मिल गे ना टिकट मोला। चलो प्रचार करो, आज आखिरी हरे। हव, आज से अब प्रचार वरचार बंद, आजे पूरा घोषणा उसना कर देबो का? हव हव, आज सब घोषणा करना हे। ये दे हो गे, एक के दुए दिन भर प्रचार करबो इसे, अब कोन पियाही खवाही? अरे मोला एक बार जीतन दे, कतना पीहू ततना पियाहूं। हव हव हव, ले ना देखत हन। आज के बजे निकलबो? चलो अब निकलबो रे भाई, पूरा दिन भर प्रचार के करत लग जही। त आज आखिरी हे, त लुगरा उगरा कहाँ हे? सब बांटना हे त। अरे सब हे ना, तुमन चलो तो सही। हाँ चलो तो चलो, चलो, चल निकलबो। अरे साले हो, पहली बात ला सुन लो तहान जाहू। हाँ ले बता ना कोकी, का बात हे बता। अरे उहाँ जाहू त का का बोलना हे, ये सब ला तो सुन लो, तहान चलबो रे भाई। हाँ ले बता ना कोकी, ले बता, हमन सुनत हन। हाँ, त कर्जा माफी के ऐलान कर दूँ पूरा। सब चीज के कर्जा माफ कर दूँ। हव। अउ का का बोलना हे बता दे रहा, तेन हिसाब से मैं बोलहूँ। अउ बाकी तुहर डहर ले अपन फेंक फेंक के जो भी बोलना हे बोल दूहू। हव हव, हमन तो फेंके में एकदम माहिर हन। ओला जानत हो साले जी छुट्टा हो, फेंकू हो एकदम तेन ला। ते पुकुर पुकुर मत मारे कर बीच में। ये काबर ला होगे कोकी ते हेला? अरे तुहर झगड़ा लड़ी में साले हम परेशान हन रे। इसने करहू का प्रचार करे ल जा रहू तीचे? अरे देख ना गा, ये साले नान चुने टुपुर टुपुर बोलत रहिथे बीच बीच में। हाँ साले एकदम चुन के बोलथे हो। नहीं रे, झगड़ा लड़ी नहीं होय, शांत रहू। चलो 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 त निकलबो। तुमन अभी निकलो, मैं साड़ी वाड़ी ल धर के आत हूँ। अउ नाश्ता पानी ला लेबे कोकी। चुप रे, साले जी सुट्टा। चल बोल रे पाको, चल तो। वाह, मोला नहीं आय रे भैया, मोर सन नहीं जमे। वाह, बोल ना बे, ते तो हुसियारी बघारत रहे ना। ले ना बे पाको, चल। ये सारे मन मुहिल फंसा देथे रे। सुनो, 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 दाई, दीदी, भाई, बहिनी, लइका, सियान, सब सुनो। ए हमर कोकी हा विधायक में खड़े हे, माखुर छाप में। एला भारी मतों से विजयी बनाहूं। अई चुनाव प्रचार वाले हरो बेटा, मैं तुमन ला पिलकाहा सोयाबीन के बदला गुड़ शक्कर देथे तेन वाले होही कहत रहूं बेटा। नहीं दाई, हमन चुनाव प्रचार वाले हरन। अई, हम नहीं जानत रहेन बेटा, तेकर सेती तुमन ला पिलकाहा सोयाबीन वाले होही कहत रहूं। अबे एक आठो गाना गा के सुना ना, तब तो वो आदमी सकलाही। अब गाना वाना ल भी मुहिच लगवा डरो, ए काय करे बर आहे? वाह रे सारा पाको, गाना नहीं गाबे बे? ते तो एकदम बढ़िया गाथस रे भाई, एक नंबर गाथस यार, ले ना गा ना। ये दे माखुर मा बटन दबाना हे, कोकी जी छुट्टा ल जिताना हे। टिन डि डिन डिन, टि डिन डिन डि डिन डिन, टिन डि डिन डिन, डि डिन डिन डि डिन डिन। ये दे माखुर मा बटन दबाना हे, कोकी कका ला जिताना हे। टिन डि डिन डिन, डि डिन डिन डि डिन डिन। ये दे हमर कोकी के मान बढ़ाना हे, फेर विधायक बनाना हे। ये दे, का मस्त गाना गाए ते ह। एकरे सेती किथों, ते गायक बन जा कहिके। त काय काय करत हे तोर कोकी ह, कहीं बताहू? हाँ, बिल्कुल बाबा, बिल्कुल बतात हूँ, सुनत जाहू। सबसे पहली महिला मन बर। हाँ, हाँ, हाँ बेटा, ले बता ना, बता। ये डोकरी निचट जी छुट्टी नहीं का रे? कैसे तोर जी छुट्टी लग गे बे? बने पूछिस, ले बता, ले बता कहिके। हाँ, त महिला मन बर एकदम चमचमाती, रंगी बिरंगी, एकदम मस्त 1000 के साड़ी। ये तो महिला मन बर होगे, हमन काला पहिरबो? उखर लुगरा ला? नहीं गा, ये महिला मन बस के होय। अभी तुहरो ल बताहूँ, थोड़ा शांत बैठ। अच्छा, ले न देखत हूँ, का का बतात हस तेन ला। अब बताहूँ तेन ला, एकदम कान टेर के सुन लो। हाँ बेटा, सुनत हन, ले बता। हाँ, त सबके कर्जा माफ होही। का का के कर्जा माफ करहू गा? हाँ, त सुनो, का का के कर्जा माफ होही, मैं बतात हूँ। कोनो दुकान में कहूँ कपड़ा लत्ता ले होहू तेकर कर्जा माफ, अउ कोनो दुकान में अउ कहीं ले होहू तेकर कर्जा माफ, अउ कोनो दुकान में नड्डा पीपी पापड़ अउ कुछु ला खाए होहू तेकरो कर्जा माफ होही। ये दे बने कहे हो बेटा, सब दुकान के कर्जा माफ कर देहू ते। मैं 2 किलो नमक ले रहूं अउ दू पाकिट शक्कर, ओकरो कर्जा माफ करवा देबे बेटा। हव, हव, सबके कर्जा माफ होही, लिख के देहू, सबके कर्जा ला माफ करबो। लेकिन दाई, तेहा 2 किलो शक्कर ले होबे अउ दू पाकिट नमक, वइसने लिख के देबे, तब कर्जा माफ होही। अच्छा, अच्छा, ठीक हे। अउ का का हे, बता दे। हाँ, त अउ सुनो, घरो घर हगरी खोली बनवाही, काबर कि कतनो झन ह तरिया पार तक नइ पहुँच पाए, रद्दा में जात जात पैंट में हग डरथे, ओकरे वजह से घरो घर हगरी खोली बनवाही। हव रे, एला बढ़िया करेव, काबर कि आए दिन शिकायत आत रहिस हे, कतनो झन ह पहुँच पाए, कतनो झन नइ पहुँच पाए, तो बहुत समस्या होत रहिस हे। एला बनवा के बहुत बढ़िया करहू, तुमन ला जितवाए के जिम्मेदारी हमर हरे। अउ कहीं नहीं हे गा? अउ का का हे बता ना। हाँ, हाँ, बतात हों, सुनो, सब झन ला हर महीना एक एक बोझा लकड़ी अउ एक एक बोझा राहेर काड़ी दिही। वाह, कितना सुंदर गा, अब लकड़ी बिने ल जाए नहीं लगे। अउ का का हे बता दे बेटा। अउ कतेक ला का का दे डरही, अतना देथे तभो ले। नहीं बेटा, वइसन नहीं कहों रे। लेवव, अब एक ठो गाना के आनंद लेवव, डब्बा के भकरहीन मुंह से। चल ना बे डब्बा, चल गा। अबे गावत हे ना, सुर ल धरन देबे। ये वो दीदी देख, ये दे माखुर छाप, अब तक गिरत आवत हन तुंहर गाँव। वाह वाह डब्बा, बहुत बढ़िया। अउ गा आगे। ये वो दीदी देख, ये दे माखुर छाप, अब तक गिरत आवत हन तुंहर गाँव। ढिंगचका, ढिंगचका, ढिंगचका। ये दे डोलाथे, डोलाथे, डोलाथे रे पाको पोकी के मेछा हा, छक लल्ला, छक लल्ला, छक लल्ला। बे, कुछ भी गाना गाथो साले। तो जय जोहार संगवारी हो, हमर ये वीडियो कइसे लगिस कमेंट म बताहू। अउ हमर वीडियो ला लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ सब्सक्राइब घलो कर देहू संगवारी हो।